नमस्कार सब्बो संगवारी मन ला। संगवारी हो, मैं आया हूँ अभी गाँव। गाँव में आज आप मन ला एक ऐसे अजूबो गरीब पंडाल, गणेश पंडाल और गणेश जी बैठे हे, जेला देख के आप मन अजूबो गरीब दंग रह जा। संगवारी हो, मैं वादा करत हूँ, आज से पहले ऐसे पंडाल और वैसन गणेश आप मन नहीं देखे हो। संगवारी हो, बड़े बड़े शहर में बड़े बड़े गणेश, बड़े बड़े पंडाल तो बैठे रहिथे। आप मन ला पता है कि रायपुर में एक अजीबो गरीब चंद्रयान 2 के पंडाल बने हे, वैसे कुछ अजीबो गरीब एक हमर गांव में भी बने हवय, जेला देख के आप मन सोच में पड़ जाहू, वाव। तो संगवारी हो, आप मन ला दिखाना चाहत हूँ वो पंडाल। चलो तो वीडियो चालू करथन। जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, वीडियो के आनंद लास्ट तक जरूर लेहो। संगवारी हो, ये रहिसे छत्तीसगढ़ के कवर्धा जिला के कुंडा के बाजू म गांव हे, एक ठन छोटे से गांव हे खम्हरिया। जी हाँ, लेवा संगवारी हो, पहुंचने वाला हूँ पंडाल म, आप मन ला दिखावत हूँ, लेवा श्री गणेशाय नमः। आप मन कहत हो के का मजाक करत हो रवि हो, गणेश कहाँ हे? संगवारी हो, आप मन ला बताना, ईमानदारी से बताना चाहता हूँ कि एमे गणेश बैठे रहिस हवय, लेकिन एक झन बनाए रहिसे मुड़ी ला, एक झन बनाए रहिसे हाथ ला, और दोनों भांचे अपन अपन हाथ अउ मुड़ी ला लेके चले गए अपन गांव यार। जी हाँ, ये बात सही है, कोई मजाक नहीं करत हूँ संगवारी हो। तो ये समिति के बैठक होइस कि करे का जाए भाई, लेकिन दिमाग लगा के ऐठक बैठक में करके बात चली कि पुतरी के गणेश ला मढ़ाए जाए। तो संगवारी हो, ये जे लाइट देखत हो, पता चलिस ये मोरे घर के चोरा के लाए हे। और मजा के बात ये है, ये मोरे में लगवाए हवय। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, ये अर्दा पर्दा दिखत हो, जेन मन 8-8 लाख के नोहे संगवारी हो, अपन अपन घर ले चोरा के लगाए गे। जब इमन बुकिंग करे ल गए टेंट वाले में तो 25,000 कह दी, तो बेचारा में 5 रुपये नहीं, 25,000 कहाँ पाही संगवारी हो। तब जाके एला जुगाड़ बनाए गे रहिस हवय। एमे एक ठन खटिया रखे हे, जेला इमन सोए जाथे। और ये रहिस समिति के कार्यकर्ता, अही मने जेन मन विश्राम फरमावत हवय संगवारी हो। रात भर तो कुकुर ला मारथे बेचारा मन प्रसाद ला बचाए बर, और दिन भर में सोवत हवय। जी हाँ संगवारी हो, आप मन देखत हव यही मने करता धरता ये मा के। बाजू में देखत हव खीरा के प्रसाद जेन माढ़े हवय, ये रहिस हवय। आहा तो आप मन ला खाए के सौभाग्य प्राप्त होई। ये देखव, यहू चोराए मॉडल हवय। हाँ जी हाँ संगवारी हो, खीरा के प्रसाद जो दशकों से, सालों से, हजारों साल से चलत आवत हे खीरा के प्रसाद। ए रहिसे बप्पा जेन बैठे, ध्यान से देखव, एक लक्ष्मी भगवान बैठे और बाजू में गणेश भगवान बैठे। ये लाइट हे, तेला मही ह लगवाए हवं, मोरे में रो रो के लगवाए हे, काबर के एमा मोर भतीजा हवय छोटे कन, 5 साल के। ओहू साले मोर में 100 रुपया दे, 100 रुपया दे के बहुत रोवत रहिसे संगवारी हो। बड़ा लपट में मानिसे 50 रुपया में। ये रहिसे भव्य पंडाल, आप मन ला कैसे लगिस हे कमेंट बॉक्स में जरूर बताओ। जी हाँ संगवारी हो, आप मन ला पुराना दिन जरूर याद आ गइस होही, जेला मैं पुराना वीडियो में अपन बताए गे रहे हूँ, नहीं हो तो जाके जरूर देख ले हो एक बार। ये रहिसे आप मन के भव्य पंडाल। जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो। एक बार आओ, देख लेवा, हमर बप्पा के दर्शन कर लेवा। जी हाँ, अनोखा अजीबो गरीब आप मन ला देखना होही तो हमर गाँव जरूर जाहव। तब तक के लिए कि यार, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।